सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। विश्राम गृह म 25 साल ले मालिक के काम करोइया खूबूदास महंत अब तक नइ हो सके हे नियमित। मुख्यमंत्री ला आवेदन देहे के बाद घलोक निराशा। आप मन ला बता दी कि सक्ती जिला के जैजेपुर के विश्राम गृह म मालिक के काम करोइया खूबूदास महंत के हैरान करोइया बात आघू आए हे। जिहां 25 साल ले विश्राम गृह म मालिक के काम करोइया खूबूदास महंत आज तक नियमित नइ हो पाए हे। एती खूबूदास महंत सन 1994 ले मस्टर रोल ए रोल म मालिक के पद म कार्यरत हे। कई बरस के सेवा काल के बाद घलोक नियमित नइ हो पाए हे। माली खूबूदास महंत मीडिया ले गोठ बात करत कहिन कि ए साल मोर आखिरी साल हे, अवइया जनवरी म कार्यकाल समाप्त होवइया हे अउ फेर परिवार के पालन पोषण करोइया कोनो नइ हे। परिवार के पालन पोषण करे म असमर्थ अउ असहाय हे। कार्यकाल समाप्त होए के बाद खूबूदास महंत पेंशन के पात्रता के हकदार घलोक नइ हे अउ माली आगे बताइन कि नियमितीकरण के मांग ल लेके कई बार मुख्यमंत्री तक ल आवेदन देके निवेदन तक करे जा चुके हे, फेर खूबूदास महंत माली के समस्या के कोनो हल नइ निकलिस, जेकर सेती खूबूदास महंत आज तक नियमित नइ हो पाए हे अउ अपन नियमितीकरण के लिए दर-दर भटकत नजर आवत हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की खास रिपोर्ट। सन 1994 से जैजेपुर विश्राम गृह म माली के काम करत हवं। मोर अभी तक से नियमित नइ होए हे। अब मैं कई ठो आवेदन उवेदन शासन मन ल दे डारे अउ शासन ल भी देहे हवं। अभी तक से मोर नियमित नइ होए अउ मैं रेगुलर के पात्रता नइ हों, त मोला पेंशन उंशन नइ मिले, त मैं मोर परिवार ल कामा पोसिहां, कामा पालिहां अउ मैं कइसे जीहां? एकर बर मोला पेंशन के हकदार हो जाओं करके नियमित कर दो। असने मैं आप मन ला बोलत हंव।